भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। अगे तोरे कारनामा बानी गेलियो गाँवा के पगला गे तोरे कारनामा। अगे तोरे कारनामा बानी गेलियो गाँवा के पगला गे तोरे कारनामा। अगे केतना तोरा माना हलियो जनमो से ज्यादा गे तोरे कारनामा बनी गेलियो गाँवा के पगला गे तोरे कारनामा। अगे बागिया बगीचावा में खेलनी अगे तोरे आंगनावा में खेलनी अगे ताबो काहे छोड़ी चला गेनी अगे लागा दे दिया अपना परानावा गे तोरे कारनामा बनी गेलियो गाँवा के पगला गे तोरे कारनामा। अगे मीठी मीठी बतिया में हमके फुसलावा हानि करे जा अगे ताबो काहे बिसराइनी करे जा अगे राहुला के बसा हलौ तोरे में परानावा गे तोरे कारनामा बनी गेलियो गाँवा के पगला गे तोरे कारनामा। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज।